तो संगवारी हो, कोन कोन शादी माने ल जाथो भई अपन अपन मइके? बताओ, जल्दी जल्दी बताओ। काबर मैं ह जाहूँ कहिथव ना, त हमर घर के पापा का कहिथे जानथस? का कहिथे हो? का कहिथे जानथस मोर पापा? नहीं जाना है मइके, नहीं मानना है शादी कहिथे। तो संगवारी हो, मैं आप मन से पूछना चाहत हूँ, इंखर घर में कोई जगह काकरो रिश्तेदार में आथे शादी के निमंत्रण, त फट से पहुँच जाथे, हाँ, इहाँ जाना है, मोर बहिनी घर के निमंत्रण आहे, मोर फलाना घर के निमंत्रण आहे, त ससुरारी में सब चीज के होना है, अउ मइके डहर के कुछ चीज के निमंत्रण आहे, त मइके नहीं जाना है कि कहिथे? काबर? मैं आप मन से पूछना चाहत हूँ, काबर? कैसे डाली? बता तो। जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए? जाना चाहिए। मइके जाना चाहिए नहीं? एक बार आदमी मन के शादी होने से तो मतलब ससुरारी तरफ ही सब चीज ला मानना चाहिए कि बोलथे संगवारी हो, तो ये गलत बात हरे कि नहीं है? बताओ ना भाई, गलत बात हरे ना? जाना चाहिए नहीं? ममा गाँव घूमे ल मिलथे नोनी मन ला, हमू मन ला घूमे ल मिलथे, तो हम तो जाबो रे भाई बिहाव माने ला। कोनो कुछ भी कहे, मइके तरफ के भी फर्ज निभाना है, ससुराल तरफ के भी फर्ज निभाना है, है ना डाली? देख, हुंकारू भरत। शादी भाई के हरे तो। अब एकर भाई के शादी है, यानी कि मोर बुआ, नहीं, मोर भाई के, एकर भाई के नहीं, मोर भाई के, यानी कि मोर बुआ के लड़का है। तो दोनों तरफ से रिश्ता है, यहाँ से भी मोर ससुराल से लड़की जात है, तो रिलेशन के है, तो मोर भाई बहू बनने वाला है, एती रिलेशन से है, तो ससुर बेटी लागे। तो वो तरफ भी कार्ड आहे, तो जाना जरूरी है, दोनों तरफ में शामिल होना जरूरी है, नहीं? तो ओखर गाँव में देखे नहीं है संगवारी हो, मैं तो जरूर जाहूँ, आप मन जाथव कि नहीं, और शादी के एंजॉय करथव कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू। हमर मन के वीडियो ल देखथव तुमन, देखव कि नहीं देखव जी, बतावा ना। देखथव तो अच्छा से लाइक और सब्सक्राइब करे करो ना। तुमन लाइक सब्सक्राइब नहीं करा, संगवारी मन देखथे बस। जल्दी जल्दी कमेंट करो।